MM5 न्यूज, जानिए मुस्बत, सोचिए मुस्बत। अस्सलामुअलैकुम। MM5 न्यूज के साथ मैं हूं सिद्रा अफजल। सबसे पहले न्यूज भारत पाकिस्तान पर अपनी मर्जी मुसल्लत नहीं कर सकता, पॉलिसियों पर नजरसानी करे इसहाक डार। इस्लामाबाद में इंस्टीट्यूट ऑफ स्ट्रेटेजिक स्टडीज के 52वें यौम तासीस पर तकरीब से खिताब करते हुए वज़ीर ख़ारिजा इसहाक डार का कहना था कि पाकिस्तान अपनी खुद मुख्तारी और इलाकाई सालमियत के तहफ़्फ़ुज़ के लिए पुरज़्म है। भारत ने पहलगाम फॉल्स फ्लैग की आड़ में पाकिस्तान पर जारहियत मुसल्लत की। पाकिस्तान ने भारतीय जारहियत का फौरी और मौसर जवाब दिया। पाकिस्तान ने भारतीय जंगी तैयारे मार गिराए थे। भारतीय दिफाई अताशी का एतराफ़। भारत के दिफाई अताशी ने एतराफ़ किया कि पाकिस्तान ने भारत के जंगी तैयारे मार गिराए थे। भारत के दिफाई अताशी कैप्टन शिव कुमार ने इंडोनेशिया में सेमिनार में प्रेजेंटेशन में कहा कि इस बात से इत्तफाक करता हूँ, हमने कुछ तैयारे खोए हैं। तादाद बताने से गुरेज मगर तैयारे गिराने की नई वजह बता दी। अमेरिका को मुज़ाकरात से पहले मज़ीद हमलों का इम्कान ख़त्म करना होगा। ईरान मजीद तख्त रवानजी ने बताया कि ट्रंप इंतज़ामिया ने सालिसों की वसातत से ईरान को बताया कि वो दोबारा मुज़ाकरात शुरू करना चाहते हैं। ताहम अमेरिकी इंतज़ामिया ने इस इंतहाई सवाल के बारे में अपनी पोजीशन वाज़ेह नहीं की कि कहीं मुज़ाकरात के दौरान दोबारा तो हमले नहीं किए जाएंगे। ट्रंप की न्यूयॉर्क के मुमकिन मुस्लिम मेयर जहरान को फंड्स रोकने की धमकी। ट्रंप ने ये धमकी एक इंटरव्यू के दौरान दी। इसमें उन्होंने ममदानी को निशाना बनाया जो मेयर के लिए डेमोक्रेटिक नामजदगी हासिल करने में कामयाब हुए। ट्रंप ने कहा अगर वो मुंतखब हो जाते हैं तो मैं सदर हूँ और उन्हें दुरुस्त इक़दाम करना होगा, वरना उन्हें एक पाई भी नहीं मिलेगी। इन्हें सही काम करना होगा। इसराइल के शुमाली गजा में इनखला का हुक्म। वहशियाना हमलों में 88 फ़लस्तीनी शहीद। इसराइली फौज ने गजा में दहशतगर्दी जारी रखते हुए मजीद 88 फ़लस्तीनी शहीद और 365 जख्मी कर दिए। सिहानी हमलों का निशाना पनाह गुज़ीन कैंप, रिहायशी मकानात और खैमा बस्तियां बने जहाँ निहत्ते फ़लस्तीनियों ने बमबारी से बचने के लिए पनाह ले रखी थी। मशरिक़ी गजा में इमदाद के मुंतज़िर शहरियों पर किए गए फ़िज़ाई हमले में कम से कम 20 अफराद शहीद हो गए। जनूबी शहर रफ़ा में एक इमदादी मरकज़ के करीब बमबारी से 5 फ़लस्तीनी शहीद हुए। असिस्टेंट कमिश्नर जेहलम और एडिशनल डिप्टी कमिश्नर रेवेन्यू की ज़ेर सदारत एक अहम इजलास का इनेकाद किया गया जिसमें DSP ट्रैफिक खुर्रम रियाज ने भी शिरकत की। इजलास में जेहलम शहर के सिटी एरिया में ट्रैफिक के मसाइल, खासतौर पर लाइन एंड लेन की तरतीब, पार्किंग के निज़ाम और ट्रैफिक की रवानी को बेहतर बनाने के हवाले से तफसीली तबादला ख्याल किया गया। DSP ट्रैफिक ने शहर में मौजूद मसाइल पर ब्रीफिंग दी और सड़कों पर वाज़ेह लाइन मार्किंग, मखसूस पार्किंग जोन्स के क़याम और ट्रैफिक क़वानीन पर अमल दरामद को यकीनी बनाने के लिए मुताबिक तजावीज़ पेश की। ननकाना साहब 3 मुहर्रम उल हराम के हवाले से मजलिस आज़ा मुनाक़िद हुई जिसमें मुल्क के नामवर उलमा किराम ज़ाकिरीन ने खिताब किया और इख्तिताम मजलिस पर शबी उल्म का जुलूस बरामद हुआ। हुकूमत पंजाब और महकमा सोशल वेलफेयर एंड बैतुल-माल ननकाना साहब की इस्तराद से तहसील अस्पताल शाहकोट में स्पेशल अफराद के लिए मावन आलात की तकसीम और इंडोस्कोपी यूनिट की इफ्तिताही तकरीब मुनाक़िद हुई। तकरीब में मेहमान खुसूसी चीफ पंजाब असम्बली MPA PP 133 अलहाज राना मोहम्मद अरशद थे। उनके हमरा मुस्लिम लीग नून के रहनुमा आबिद हुसैन कादरी भी शरीक हुई। सीओ अलमदीना और अल अब्बास पेपर मिल्स अशरफ ब्रेड की सालगिरह मारूफ शख्सियात की भरपूर शिरकत। सीओ अलमदीना और अल अब्बास पेपर मिल्स अशरफ ब्रेड की सालगिरह की पुरवकार तकरीब नवीद अशरफ की रिहाइशगाह पर मुनाक़िद हुई जिसमें सियासी कारोबारी हल्कों की मारूफ शख्सियात ने शिरकत की। तकरीब का माहौल खुशगवार और दोस्ताना था जहाँ मुआज़्ज़िज़ मेहमानों ने अशरफ ब्रेड को सालगिरह की मुबारकबाद दी और नेक तमन्नाओं का इज़हार किया। इस मौके पर पुरतकल्लुफ़ एशाई का भी एहतमाम किया गया और मेहमानों की शानदार मेज़बानी की गई।
ہیڈ لائنز آپ نے جانے بلیٹن کا باقاعدہ آغاز کریں گے۔ سب سے پہلے آپ کو بتائیں کہ بھارت پاکستان پر اپنی مرضی مسلط نہیں کر سکتا، پالیسیوں پر نظر ثانی کرے اسحاق ڈار۔ اسلام آباد میں انسٹی ٹیوٹ آف اسٹریٹجک اسٹڈیز کے 52ویں یوم تاسیس پر تقریب سے خطاب کرتے ہوئے وزیر خارجہ اسحاق ڈار کا کہنا تھا کہ پاکستان اپنی خود مختاری اور علاقائی سالمیت کی تحفظ کے لیے پرعزم ہے۔ بھارت نے پہلگام فالس فلیگ کے آڑ میں پاکستان پر جارحیت مسلط کی، پاکستان نے بھارتی جارحیت کا فوری اور مؤثر جواب دیا۔ وزیر مملکت بلال اظہر کیانی نے محرم الحرام کے سلسلے میں ضلعی انتظامیہ کی جانب سے کیے گئے انتظامات کا جائزہ لینے کے لیے جہلم کا دورہ کیا۔ اس موقع پر ان کے ساتھ سابق چیئرمین یونین کونسل چخاسا ٹالیم والا راجہ کامران حیات، ڈپٹی کمشنر جہلم مسم عباس، اسسٹنٹ کمشنر جہلم شمس الرحمان، ایڈیشنل ڈپٹی کمشنر ریونیو سنیہ صافی، ڈی پی او جہلم طارق سندھو سمیت دیگر اعلیٰ افسران ان کے ہمراہ تھے۔ وفاقی وزیر مملکت بلال اظہر کیانی نے مختلف امام بارگاہوں میں جا کر انتظامیہ سے محرم کے جلوسوں اور مجالس کے حوالے سے ضلعی انتظامیہ کے اقدامات پر ان کی رائے معلوم کی اور سیکیورٹی پلان کے حوالے سے لائسنس داران سے تفصیلی گفتگو کی۔ اس موقع پر وفاقی وزیر مملکت برائے ریلوے بلال اظہر کیانی نے محرم کے جلوس کے اختتامی پوائنٹ بیت العباس کا بھی دورہ کیا اور وہاں بارگاہ کے ذمہ داران سے گفتگو کی اور ان کی تجاویز سے آگہی حاصل کی۔ اس موقع پر وفاقی وزیر نے میڈیا سے گفتگو کرتے ہوئے کہا کہ حکومت پاکستان ملک بھر میں محرم کے حوالے سے ہنگامی اقدامات پر عمل پیرا ہے، تمام ضروری اقدامات اور انتظامات کو حتمی شکل دے کر عزاداروں کو بہترین سہولیات فراہم کی جا رہی ہیں تاکہ وہ اپنے مذہبی عقائد کے مطابق عشرہ محرم کو گزار سکیں۔ انہوں نے کہا کہ شہدائے کربلا کی عظیم قربانی کی یاد میں ہر اہل ایمان ان عظیم ہستیوں کو خراج عقیدت پیش کرتا ہے۔ بلا شبہ شہدائے کربلا نے حق کی خاطر جانوں کی قربانیاں دے کر یہ درس دیا کہ ظلم کے خلاف اپنے جان و مال کی قربانی سے بھی گریز نہیں کرنا چاہیے۔ بعد ازاں وفاقی وزیر نے سیف سٹی پروجیکٹ کے تحت ڈسٹرکٹ پولیس آفس میں بنائے گئے کنٹرول روم کا دورہ کیا۔ ملتان کی تحصیل شجاع آباد یونین کونسل میں نمبر 149 کے چیئرمین حاجی راؤ انتظار علی کوثر صاحب سے ان کے آبائی گاؤں ڈھورے والا پہ ملاقات۔ محرم الحرام اور واقع کربلا میں ہمارے لیے کیا پیغام ہے اور نوجوانوں کو نشے جیسی لعنت سے دور رہنے کی نصیحت، انتظار علی کوثر کی گفتگو ملاحظہ کیجیے۔ اسی حوالے سے دیکھتے ہیں ملتان ڈسٹرکٹ بیورو چیف رانا شاہد منیر کی یہ رپورٹ۔ جی بالکل، آج ہم موجود ہیں یونین کونسل 149 کے چیئرمین حاجی راؤ انتظار علی کوثر صاحب کے پاس۔ ان سے جانتے ہیں کہ محرم الحرام کا مہینہ ہے، اس کے حوالے سے ان کا کیا پیغام ہے۔ جی سر، السلام علیکم۔ السلام علیکم۔ سب سے پہلے تو میں شاہد منیر کا شکریہ ادا کرتا ہوں کہ جس نے ہماری آواز فورم پر اٹھانے کا موقع دیا اور محرم الحرام کے حوالے سے رونے اور ڈٹ جانے پر کا سبق دیتا ہے۔ جی، جو شہدائے کربلا ہیں ان کے حوالے سے پیغام دیجیے کہ انہوں نے اپنی جانوں کا نذرانہ پیش کیا دین اسلام کی سربلندی کے لیے، ان کے لیے آپ کیا کہنا چاہیں گے؟ شہدائے کربلا نے قربانیاں دے کر ہمارے مذہب اسلام کو قیامت تک کے لیے ایک زندہ مثال بنایا ہے اور انہوں نے اپنی قربانیاں دے کر ہمارے نبی آخری محمد صلی اللہ علیہ وسلم کی امت کو یہ پیغام دیا ہے کہ قیامت تک یہ اسلام، مذہب اسلام اور امت محمد قائم رہے گی اور انشاءاللہ تعالی ان کو کوئی زوال نہیں آ سکتا، اور ہمیں بھی انشاءاللہ اپنے مذہب کے لیے ان کی طرح قربانی کے لیے تیار رہنا چاہیے اور انشاءاللہ ہم تیار ہیں۔ جی، دوسرے سر فرمائیے گا کہ جو منشیات فروش ہیں ہمارے علاقے میں سرگرم ہیں، جو ہمارے نوجوان ہیں وہ بھی نشے کے اوپر لگ چکے ہیں، تو ان کے حوالے سے آپ کیا کہنا چاہیں گے؟ نشے کے حوالے سے تو یہ ہے کہ پہلے نمبر پہ تو ہماری گورنمنٹ آف پاکستان کو منشیات کی روک تھام کے لیے بڑے پیمانے پر کریک ڈاؤن کرنا پڑے گا، بڑے جو اسمگلر ہیں ان کو گرفتار کرنا پڑے گا تاکہ وہ چھوٹے علاقوں میں نہ آ سکے۔ لندن سے نور ملک کی خصوصی رپورٹ کے مطابق پاکستانی اداکار اور اداکارہ کی ایک اہم میڈیا بریفنگ لندن میں منعقد ہوئی، جس میں انہوں نے اپنے فن، مستقبل کے منصوبوں اور بین الاقوامی سطح پر پاکستانی ڈرامہ اور فلم انڈسٹری کے فروغ پر گفتگو کی۔ اس موقع پر میڈیا نمائندگان کی بڑی تعداد موجود تھی۔ بریفنگ کے دوران فنکاروں نے نہ صرف اپنی ذاتی جدوجہد کو اجاگر کیا بلکہ برطانیہ میں پاکستانی فنون و لطیفہ کے فروغ کی اہمیت پر بھی روشنی ڈالی۔ ہمارا صاحب کیسے ہیں آپ؟ جی ٹھیک، شکر۔ آپ ہمیشہ اتنی دیر سے جو اسٹیج پلے کرتے ہیں، لوگ اتنا خوش ہوتے ہیں، آپ انٹرٹینمنٹ کرواتے ہیں، آپ مجھے بتائیں کہ آپ کو یہ لوگوں کو خوشی دے کے کیا فیلنگ آتی ہے؟ جی بڑا اچھا لگتا ہے، لوگوں کو خوش دیکھ کر بڑا اچھا لگتا ہے۔ ویسے بھی اتنا اسٹریس کا زمانہ چل رہا ہے، پریشانیاں ہر بندے کی زندگی میں۔ جی ہاں جی ہاں جی ہاں۔ تو آپ کب سے اس فیلڈ میں؟ مجھے تو کافی دیر ہو گئی، مجھے 30 سال ہو گئے۔ ماشاء اللہ سے ٹھیک۔ تو کسی کو زندگی میں خوشی دینی چاہیے۔
तो मुझे ये बताएं कि पाकिस्तान में या पाकिस्तान से बाहर जैसे आते हैं पाकिस्तानी ओवरसीज पाकिस्तानी हैं, आपको उनको देख के क्या फीलिंग आती है कि उनकी खुशी एक अलग सी होती है? जी हाँ जी हाँ जी, हमें भी बहुत खुशी होती है। ड्रामा तो अपनी जगह करना है, लोगों से मुलाकात हो जाती है तो बड़ी खुशी होती है। ओवरसीज का प्यार? जी हाँ जी हाँ जी हाँ जी हाँ, बहुत मोहब्बत करते हैं, पैसे भी देते हैं पाकिस्तान, मोहब्बत भी करते कितना प्यार करते हैं? जी हाँ जी, ओवरसीज तो पाकिस्तान। फिर अभी जैसे बकरा ईद आ रही है तो आप उनको ईद मुबारक भी कह दें? हाँ जी, क्यों नहीं, एडवांस ईद मुबारक। और ओवरसीज पाकिस्तानी अपने बहन भाई जो पाकिस्तानी हैं यूके टू और यूके में, उनसे हम बहुत मोहब्बत करते हैं और एडवांस इनको ईद मुबारक, बकरा ईद है। तो जैसे हमारे पाकिस्तान को जैसे दुनिया में बड़ी परेशानियां चल रही होती है, आप लोगों को छोटा सा मैसेज दिया, कोई परेशान है, कोई अच्छा मैसेज, हाँ, पब्लिक वास्ते पब्लिक मैसेज? जी, प्यार मोहब्बत में रहना चाहिए, प्यार एक दूसरे को, एक दूसरे का एहसास करना चाहिए, एक दूसरे का ख्याल करना चाहिए, यही जिंदगी है। वालेकुम अस्सलाम। ये दीदार कितने टाइम से सेलिब्रेट कर रही है, लोगों को खुश कर रही है। आप मुझे ये बताएं, जब म्यूजियम में आती है पाकिस्तानी के साथ करते हैं, लोग कितना एंटरटेनमेंट होते हैं, जरा बताएं। एंटरटेनमेंट तो एंटरटेनमेंट, क्योंकि वो यूके हो, पाकिस्तान हो, कुछ भी हो, तो लोग बड़ा इंटरेस्ट लेके देखते हैं, बड़ा टाइम निकाल के आते हैं और बहुत खुश होते हैं और उनको देख के हम खुश होते हैं। ओवरसीज तरफ से होते हैं ना अपने पाकिस्तानी एक्ट्रेस स्टार से? जी हाँ, जब वो हम लोगों से मिलते हैं तो उनको ऐसा लगता है कि वो पाकिस्तान से मिल आए हैं और पाकिस्तान से उनकी मुलाकात हो गई है तो उनकी खुशी दुबाला होती है। तो ये जो ड्रामा है आपकी मौका जनाब है, तो माशाल्लाह सुना कि बड़ा सक्सेसफुल रहा है। जी, बहुत कामयाब रहा है और बड़े काम ऐसे शुरू होते हैं कि 24 डेज में हमने 20 शोज किए यूके के मुख्तलिफ शहरों में। तो ट्रैवल था बहुत ज्यादा, लेकिन मजा इसलिए आता रहा कि शोज बहुत अच्छे जा रहे थे। ईद भी सुन आ रही है तो ओवरसीज पाकिस्तानियों के बारे में कहते हैं या ईद बहुत जल्द आने वाली है, तो मेरी तरफ से जितने भी लोग देख रहे हैं सबको बहुत ज्यादा ईद मुबारक। तो जी, आप हमें पाकिस्तान के हवाले से और ओवरसीज पाकिस्तानियों के हवाले से भी कुछ बताएं कि वो बड़ा पसंद करते हैं आपको? जी जी, बहुत पसंद करते हैं। इधर आके पता चलता है कि सब लोग हमें जानते हैं। रोजाना लोग कहते हैं कि हम आपको देख के सोते हैं, जब भी कोई टेंशन होती है आपके जोक सुनते हैं, हमें बहुत सुकून आता है। तो ये बड़े प्राउड की बात होती है ना फनकार के लिए। तो बाकी पाकिस्तान हमारा है, हम पाकिस्तान का कल्चर है, तो जितने भी आर्टिस्ट हैं ये पाकिस्तान के सफीर होते हैं, अपने मुल्क का कल्चर पेश करते हैं। बहुत साफ सुथरा और फैमिली ड्रामा है, बहुत फैमिलियां आ रही हैं इसमें। तो जी, थैंक यू सो मच, और इसी तरह आप एंटरटेन करते रहे, यूके आते रहे लोग, और ओवरसीज पाकिस्तानियों के लिए पैगाम दें। बस जी, ओवरसीज पाकिस्तानी अल्लाह ताला इनको सलामत रखे। ये हमसे ज्यादा पाकिस्तान से मोहब्बत करते हैं क्योंकि ये पाकिस्तान से दूर है। तो जब भी ये पाकिस्तान आते हैं इनकी ख्वाहिश होती है कि हम जल्दी जल्दी पाकिस्तान जाए। साल में 2 मरतबा, कोई 3 मरतबा जाता है। तो इसी तरह ये तरक्कियां करते रहे और हम आते रहे। थैंक यू। पाकिस्तान जिंदाबाद। पाक फौज। नवाज, तो नवाज आप पाकिस्तानी ड्रामा आजकल बहुत पॉपुलर है, एक आपका ड्रामा बड़ा हिट हुआ था पिछले दिनों, तो आप बताएं और भी अच्छे ड्रामा आ रहे हैं? बिल्कुल बिल्कुल, स्क्रिप्ट मीटिंग्स और सारी चीज़ें चल रही हैं, आप लोग बहुत जल्दी। जी, आज हमारे साथ सना हैं, और जो कि आपको पता कोई सब लोग जानते हैं। सना, आप अस्सलाम वालेकुम। सना, आप ये बताएं कि आज आप फैशन शो के हवाले से लग तो बड़ी ब्यूटीफुल रही हैं हमेशा ऑलवेज, तो आज आप ये बताएं कि आज कौन करवा रही है इवेंट? अली मलिक का इवेंट है, फिफ्थ राइजिंग पाकिस्तान के नाम से फैशन लाइफस्टाइल शो है। हमेशा हर साल कराते हैं और एक बहुत ही ज़बरदस्त उनकी कंट्रीब्यूशन है इस एंटरटेनमेंट के हवाले से कि यहाँ पर एक कम्युनिटी के लिए वो हमेशा कोई ना कोई अच्छे शोज़ लेकर आते हैं। अभी मैंने मोटिव का ये ड्रेस पहना है और आई एम लाइक सुपर एक्साइटेड फॉर दिस शो। तो आप मुझे ये बताएं, जो कि एक्सरसाइज के हवाले से भी बात हो रही थी, पलाटे एक आजकल बड़ी ट्रेंडिंग ये जो एक्सरसाइज है, पलाटे के बारे में बताएं कि ये क्या फ़ायदा देती है? देखिए, पिलाटी जो है, पिलाटी बेसिकली मोबिलिटी के लिए होती है। वैसे डिफरेंट एक्सरसाइज फॉर डिफरेंट कॉज होते हैं और डिफरेंट उसके फ़वाइद होते हैं, लेकिन हर एक्सरसाइज ही फ़ायदेमंद है। जैसे कि आजकल हर बंदे का एक बॉडी टाइप होता है, तो जो हैवी वेट होते हैं उनको पिलाटिस ज़्यादा बोला जाता है। वाई? बिकॉज उसमें मोबिलिटी बढ़ती है और स्पेशली वो ख़वातीन जो स्लिम जैसे हम क्या यूज कर सकते हैं पिलाटी? आप बिल्कुल कर सकते हैं, क्योंकि पिलाटी बेसिकली मोबिलिटी आपकी लाती है, ज़्यादा आपको फ्लेक्सिबल करती है। और उसमें जैसे वेट ट्रेनिंग किस लिए होती है? वेट ट्रेनिंग स्ट्रेंथनिंग के लिए होती है, स्ट्रेंथन करने के लिए होती है। आपकी
اگر اسٹرینتھ کم ہے تو اسٹرینتھ کو بڑھاتی ہے, اسی طرح مسل کو آپ کو بہتر بناتی ہے. تو یہ ڈفرینٹ ایکسرسائز ڈفرینٹ اس کے فوائد. تو آپ ہماری خواتین کو یہ بس چھوٹا سا پیغام دے دیں کہ خواتین جو آج کل جو گھر میں بیٹھی ان کو کچھ کرنا چاہیے. دیکھیں ان کو آج کل سوشل میڈیا اتنا ایزی ایکسیس ہو گیا ہے کہ وداؤٹ اینی ایفرٹ آپ کوئی بھی چیز جان سکتے ہیں اور دیکھ سکتے ہیں, سیکھ سکتے ہیں. تو اس میں یہ ہے کہ صرف آپ کو ایک ہی چیز ہے اس کی ضرورت ہے, اور وہ ہے آپ خود اور موٹیویشن آپ کی. تو جو کہ میں ہمیشہ دیتی رہتی ہوں. تھینک یو. تو کسی بھی شعبے سے کوئی بھی خواتین ہو, لیکن ایکسرسائز از مسٹ. تھینک یو سو مچ. دور ہوتے ہیں اور بہت اچھا لگتا ہے ان کو بھی جب پاکستان سے لوگ آتے ہیں, ایکٹرز آتے ہیں. سو اٹس جسٹ ونڈرفل. اور آپ کی بیوٹی کا کیا راز ہے؟ اتنی ماشاءاللہ پیاری لگ ہی نہیں رہی آشا. اور یہ بتا. ہاں تھینکس یار, بہت دور کے آگے سارا نواز آئی ہوئی ہیں, عائشہ عمر آئی ہوئی ہیں, یہاں پہ نوال آئی ہوئی ہے. سو آئی تھنک اٹس اے گریٹ سیٹ اپ, اور آئی ایم شیور سب لوگوں کو بہت مزہ آ رہا ہے. نیوز بلیٹن سے فی الوقت اتنا ہی. MM5 نیوز, جانیے مثبت, سوچیے مثبت.